Rudram chanting some of the parts. Om Namo Bhagavate Rudraya. Namaste Rudramanyava Utota Ishave Namaha. Namaste Astu Danvane Bahubhyam Mutate Namaha. Yata Ishu Shiva Mata Shivam Babuvate Danuhu. Shiva Sharavyaya Tavatayano Rudramudaya. Yate Rudra Shiva Tanu Ghora Papakashini. Tayanasthanuva Santamayi Girisantakshakahi. Yamisham Girisantastave Vibhushastave. Sivam Giritratam Kuru Mahigam Sim Sursham Jagatu. Sive Navasatva Girisaccha Vadamasi. नमस्ते अस्तु भगवान विश्वेश्वराय महादेवाय त्रयंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमस्ते अस्तु भगवान विश्वेश्वराय महादेवाय त्रयंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिव श्रीमन्महादेवाय नमः। चतुर नम भवाय च रुद्राय च नम शर्वाय च पशुपतये च नम नीलग्रीवाय च सिद्धिकंठाय च नम कपर्दिने च वृत्तकेशाय च नम सहस्राक्षाय च सदन्वने च नमो गिरीशाय च शिवविष्टाय च नमो मीडिष्टाय च शेगते च नमो हस्वाय च वामनाय च नम भ्रूते च वर्षीय च नमो रुद्राय च संवृद्धने च नमो अग्रिय च प्रथमाय च नमो आसवे च चातुराय च नम शीघ्राय च सीभ्याय च नम उर्माय च चापस्वर्णाय च हर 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 नम सोमाय च रुद्राय च नम साम्राय च अरुणाय च नम संगाय च पशुपतये च नम उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च धूरे वधाय च नमो हंत्रे च हनीसये च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नम संभवे च मयो भवे च नम शंकराय च मयस्कराय च नम शिवाय च शिवतराय च नम धीदाय च कूल्याय च नम भार्याय च वार्याय च नम प्रतरणाय च चोत्तरणाय च नम आतर्याय च चालज्याय च नम शष्पाय च फेन्याय च नम श्रुताय च प्रह्याय च ओम गुरुभ्यो नमः हरि ओम अग्नो विष्णु सजेशो मावृद्धान वांगिरम दुर्मन विषम ओम वाजश्च मे प्रसवश्च मे प्रतयश्च मे प्रतिश्च मे दीतिश्च मे क्रतुश्च मे सर्वश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे शुभश्च मे प्राणश्च मे प्राणश्च मे व्यानश्च मे सुशिश्च मे चिंतनश्च मे अदितञ्च मे वाक्च मे मनसश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षञ्च मे बलञ्च मे वोजश्च मे सहश्च मे आयुश्च मे जरा चमश्च मे आत्मे च मे तनुश्च मे सर्मे च मे वर्मे च मे ज्ञानिञ्च मे स्थानिञ्च मे मेश्वरिञ्च मे चरणादिञ्च मे अस्माच मे मृतिकाश्च मे गिरियश्च मे पर्वताश्च मे सिकिताश्च मे वसश्च मे हिरण्यञ्च मे यशश्च मे शीशिञ्च मे व्रतिश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे अग्निश्च मे अपश्च मे विरुदश्च मे औषधयश्च मे कृष्णपञ्चश्च मे कृष्णपञ्चश्च मे ग्रामश्च मे वसवश्च मे अरण्यश्च मे अण्यकल्पन्तां वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे बोधिश्च मे वसुश्च मे वसुदिश्च मे कर्मे च मे शक्तिश्च मे मेमश्च मे येमश्च मे दियश्च मे गतिश्च मे